त जय जोहार, राम राम संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे एक बार फिर से हमर नवा ब्लॉग में। त संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन ला बहुत आनंद आने वाला हे, मजा आने वाला हे। त हमर ब्लॉग में एंड तक बने रहू। अउ नवा होहू हमर ब्लॉग में त भैया हमर चैनल ला सब्सक्राइब कर दहू, वीडियो ला लाइक कर दहू अउ ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दहू। सबसे पहले आप मन ला ले चलथन माँ महामाया मैया के दरबार में, जेन हा अभी एकदम फूले फूल में ताबड़तोड़ डेकोरेशन होवत हे अउ लाइट भी लग चुके हे। भैया मन लाइट लगा के चल दे हे, त आप मन ला ब्लॉग में देखाथन, बने रहू। त संगवारी हो, ए डहन ले देख सकथो मंदिर ला एकदम भव्य रूप से डेकोरेशन चलत हे। अउ ए हरे अपन मंदिर के मेन गेट। अउ ए साइड चलत हे मस्त फूले फूल में डेकोरेशन। ए भैया ह मस्त डेकोरेशन करत हे, देख सकथो संगवारी हो। अब मंदिर ह डेकोरेशन के बाद एकदम ताबड़तोड़ दिखही, तब देखाबो। अब ए डहन बजरंग बली के मंदिर ला देख सकथो। संगवारी हो, देख सकथो मस्त मंदिर ह सज गे हे। माँ महामाया मैया ला देख सकथो, माँ महामाया मैया के शक्तिपीठ हे। देख सकथो पीछे साइड ला अभी थोड़ा से डेकोरेशन होए हे, जब पूरा होही त देखाबो आप मन ला। अउ ए साइड ला देख सकथो, पीछे साइड ला, ए साइड देखो छोटे छोटे मंदिर मन ला। ये हमर शंकर भगवान के मंदिर ला देख सकथो, कुछ इस प्रकार से डेकोरेशन होए हे। अभी एती बर सब सामान मन बिखरे हुए हे। त संगवारी हो, यहाँ से देख सकथो आप मन मंदिर के डेकोरेशन जारी हो गए हे, चलत हे। तो आप मन ला घूम घूम के दिखा देथन मस्त तरीके से। तो देख सकथो बैकग्राउंड ला पूरा। यहाँ पास ला देखो संगवारी हो, कितना तबाही दिखत हे। संगवारी हो, फाइनली मंदिर ह ऑलमोस्ट सज गे हे अउ देख सकथो आप मन ह कतना मस्त सुंदर लगत हे अतने में। अभी तो बहुत सजावट बाकी हे संगवारी हो, त आप मन ह ब्लॉग में बने रहू। सबसे पहली आप मन ला दिखा देथन माँ महामाया मैया के अंदर ला, कैसे सजावट होए वो वाले ला। त संगवारी हो, देख सकथो मस्त माँ महामाया मैया विराजमान हे अउ ओखर डेकोरेशन ला भैया मन ह कुछ इस प्रकार से करे गे हे। आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। त संगवारी हो, देख सकथो अंदर ला कुछ इस प्रकार से डेकोरेशन करे गे हे, कतना सुंदर दिखत हे संगवारी हो, देख सकथो। अभी तो फिलहाल अतने डेकोरेशन होए हे, देखथन आगे जाके अउ का का डेकोरेशन होथे ओला। The next day. त संगवारी हो, उम्मीद करथों आप मन ला ब्लॉग में मजा आइस होही, आनंद ले हो ब्लॉग के। ज्यादा कुछ तो नहीं दिखाओं संगवारी हो, माँ महामाया मंदिर के डेकोरेशन के काम चलत रहिस, ओला बस दिखाओं आज के ब्लॉग में। अउ आने वाले ब्लॉग मन में आप मन ला बहुत मजा आने वाला है। फुल डेकोरेशन होए के बाद जो ब्लॉग आही, ओला आप मन ह जरूर देखना। तो यही वाले चैनल में आही संगवारी हो, तो आप मन ह सब्सक्राइब नहीं करहू तो सब्सक्राइब करके जरूर रखना। अउ हमर वीडियो ला लाइक नहीं करे हो ये वाले ला तो लाइक कर देना। त मिलथन संगवारी हो नवा अउ तबाही वाले ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत, जय श्री राम।